तो दोस्तों आज हम आइल बानी कुशीनगर में, जहाँ पे स्थित भगवान गौतम बुद्ध के बहुत ही पवित्र स्थान बावे। और आज के पूरा ब्लॉग यही जैसे होखे वाला बा, वीडियो के आप सब जरूर पूरा देखें। तो दोस्तों अभी हम पहुंच चुकल बनी महापरिनिवारण मंदिर में, और ये वह जगह है जहाँ भगवान गौतम बुद्ध अंतिम समय निवारण प्राप्त कईनी। और एजा के माहौल इतना ज्यादा शांत बा कि एजा अइला के बाद से कुछ अलग ही सुकून मिलेला। और आप सब एजा देख सकता नहीं कि भगवान गौतम बुद्ध के कितना बड़हन एजा मूर्ति बा और कितना सुंदर देखे में लागता। और सच कहीं तो ये सब देखला के बाद से दिल से कुछ अलगे फीलिंग आवेला। और ई जगह ऐसा बाकी पूरा भारत भर के लोग तो अबे करला देखे खातिर, लेकिन पूरा दुनिया के हर एक कोना से भी लोग आवेला देखे खातिर। और सच कहीं तो एजा अइला के बाद से बहुत ज्यादा शांति मिलता हमरा। भीड़ तो बा, लेकिन भीड़ के देख के अलग ही सुकून महसूस होता हमरा। और ऐसा जगह पर अइला के बाद से बुझाला कि थोड़ा टाइम अपना खातिर भी निकाले के चाही। और चारों तरफ देखी कितना ज्यादा हरियाली बा और कितना साफ सफाई बा और पूरा एकदम शांत वातावरण बा। और आप सब अगर उत्तर प्रदेश का और कबू आवतानी तो एजा विजिट जरूर करें। तो भाई लोग आज के छोटा सा ब्लॉग एजा ले बा। अगर वीडियो आप सबके अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर करें, और मिलते हैं अगला वीडियो में।